लड़कियों की सामूहिक शादियां। जी हां, खबर है पंजाब के मोगा जिले से, जहां अकालियावाला में कारगिल शहीद जीवन सिंह माछीवाड़ा की याद में 13 गरीब परिवार की लड़कियों की सामूहिक शादियां 20 मार्च शनिवार को करवाई जा रही है। पत्रकार देवेंद्र अकालियावाला समूह गांववासी राजनीति और सामाजिक पार्टियों के द्वारा यह सेवा निभाई जा रही है। समागम दौरान लोक कला मंच मुल्लापुर द्वारा नाटक मेला और कोरियोग्राफी पेश की जाएगी। गरीब जोड़ियों को आशीर्वाद देने के लिए कई महान व्यक्ति पहुंचे। आओ देवेंद्र अकालियावाला नंबरदार बलविंदर सिंह कांग्रेसी आगू जसविंदर जोड़ा जी ने क्या जानकारी दिया, सुनते हैं पंजाब से गुलाल सिंह परोला की रिपोर्ट। जीवन सिंह माछीवाला जो कि साढ़े क्लास फैलो सन, उन्होंने कारगिल युद्ध दौरान शहादत दी सी। उन्हां दी याद विच असी हर साल जरूरतमंद परिवारां दीआं लड़कियां दीआं शादियां करदे हाँ। इस वार 20 मार्च नूं इह प्रोग्राम मेरे नगर समुचे पिंड अकालियावाला दे सहयोग नाल होण जा रहा है। इस समागम विच भाई रूपचंद दल दे जथेदार बाबा गुरदीप सिंह, साडा यूथ वैलफेयर क्लब ਅਤੇ ਇਲਾਕੇ ਭਰ ਦੀਆਂ ਜੀਰਾ ਮਖੂ ਕੋਟੀ ਸਿੱਖਾਂ ਫਤਿਹਗੜ੍ਹ ਪੈਂਤੂਰ ਧਰਮਕੋਟ ਇਲਾਕੇ ਦੇ ਸਮਾਜ ਸੇਵੀ ਲੋਕਾਂ ਦਾ ਵੀ ਵੱਡਾ ਯੋਗਦਾਨ ਹੈ। ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ NRI ਪਰਿਵਾਰਾਂ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਜਾਵੇ ਤਾਂ ਰੂਪ ਸਿੰਘ ਸੰਧੂ ਚਤਰਾ ਜੋ ਕਿ ਸਾਡੇ ਪੱਤਰਕਾਰਤਾ ਦੇ ਖੇਤਰ ਵਿੱਚੋਂ ਸਨ, ਉਹ ਵੀ ਸਾਨੂੰ ਹਰ ਸਾਲ ਵੱਡਾ ਸਹਿਯੋਗ ਦਿੰਦੇ ਹਨ। ਦਲਜੀਤ ਸਿੰਘ ਗੇਦੂ ਜੋ ਕਿ ਰਾਮਗੜ੍ਹੀਆ ਮੰਚ ਕੈਨੇਡਾ ਵਿੱਚ ਚਲਾ ਰਹੇ ਹਨ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਵੀ ਸਾਨੂੰ ਇਸ ਵਾਰ ਸਹਿਯੋਗ ਦਿੱਤਾ। ਹਰਨੇਕ ਸਿੰਘ ਬਰਾੜ ਕੈਨੇਡਾ ਮਹੀਆਂਵਾਲਾ ਤੋਂ, ਉਹ ਵੀ ਇਸ ਸਮਾਗਮ ਵਿੱਚ ਯੋਗਦਾਨ ਪਾਉਂਦੇ ਹਨ। ਜਗਤਾਰ ਸਿੰਘ ਚਾਚੋਵਾਲ ਨਾਰਵੇ ਜੋ ਕਿ ਸਾਡੇ ਪਿੰਡ ਦੇ ਕਰੀਬੀ ਰਿਸ਼ਤੇਦਾਰ ਹਨ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਵੀ ਸਾਨੂੰ ਜਦੋਂ ਤੋਂ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਕੀਤੀ ਹੈ ਉਦੋਂ ਤੋਂ ਹਰ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਸਹਿਯੋਗ ਦਿੱਤਾ ਹੈ। ਇਸ ਵਾਰ ਅਸੀਂ 20 ਮਾਰਚ ਨੂੰ ਇਹ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਕਰਨ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ, ਜਿਸ ਵਿੱਚ ਨਾਟਕ, ਕੋਰੋਗ੍ਰਾਫੀਆਂ, ਇਨਕਲਾਬੀ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਵੀ, ਜ਼ਰੂਰਤਮੰਦ ਪਰਿਵਾਰਾਂ ਦੀਆਂ ਆਈਆਂ ਬਰਾਤਾਂ ਅਤੇ ਹੋਰ ਹਾਜ਼ਰੀਨ ਦੇ ਮਨੋਰੰਜਨ ਦੇ ਲਈ ਅਸੀਂ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ। ਇਹ ਸਮਾਗਮ ਸਾਡੇ ਸਾਥੀ ਬਲਵੀਰ ਸਿੰਘ ਉੱਪਲ ਨੰਬਰਦਾਰ ਜੋ ਕਿ ਪਿੰਡ ਸ਼ਹੀਦੇ ਸ਼ਾਹਵਾਲਾ ਤੋਂ ਜਿਸ ਦਿਨ ਤੋਂ ਅਸੀਂ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਉਸੇ ਦਿਨ ਤੋਂ ਹੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਤੁਰੇ ਹੋਏ ਹਨ। ਮੇਰੇ ਪਿੰਡ ਦੇ ਨੰਬਰਦਾਰ ਬਲਵਿੰਦਰ ਸਿੰਘ, ਨੰਬਰਦਾਰ ਮੁਖਤਿਆਰ ਸਿੰਘ, ਸਰਪੰਚ ਅਰਸ਼ਦੀਪ ਸਿੰਘ ਘਾਰੂ ਵੀ ਸਾਨੂੰ ਇਹ ਸਹਿਯੋਗ ਸਮੇਂ ਸਮੇਂ 'ਤੇ ਦਿੰਦੇ ਹਨ। ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਪ੍ਰਗਟ ਸਿੰਘ ਭੁੱਲਰ, ਸੁਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੌੜਾ ਅਤੇ ਹੋਰ ਇਲਾਕੇ ਭਰ ਦੀਆਂ ਰਾਜਨੀਤਿਕ ਸ਼ਖਸੀਅਤਾਂ ਇਸ ਜੱਗ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਣਾ ਵਡਮੁੱਲਾ ਯੋਗਦਾਨ ਪਾਉਂਦੀਆਂ ਹਨ। 13 ਲੋੜਵੰਦ ਲੜਕੀਆਂ ਦੇ ਜੋ ਆਨੰਦ ਕਾਰਜ ਹੋ ਰਹੇ ਹਨ, ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡਾ ਯੋਗਦਾਨ ਮੇਰੇ ਬੇਟੇ ਦਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਅਕਾਲੀਆਂਵਾਲਾ ਪੱਤਰਕਾਰ ਦਾ ਅਤੇ ਉਹਦੇ ਸਾਥੀਆਂ ਦਾ ਗਾ ਬਲਵੀਰ ਸਿੰਘ ਜੀ ਉੱਪਲ, ਪ੍ਰਗਟ ਸਿੰਘ ਮੇਲਕੰਗਾ ਭੁੱਲਰ, ਅਤੇ ਇਸ ਦੇ ਸੰਬੰਧ ਵਿੱਚ ਹੀ ਅੱਜ ਅਸੀਂ ਪਿੰਡ ਜੌੜਾ ਵਿਖੇ ਸਰਦਾਰ ਸੁਰਜਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੀ ਜੌੜਾ ਦੇ ਕੋਲ ਉਹਨਾਂ ਦੇ ਗ੍ਰਹਿ ਵਿਖੇ ਬੈਠੇ ਹਾਂ, ਜੋ ਹਰ ਸਾਲ ਇਸ ਸਮਾਗਮ ਦੇ ਵਿੱਚ, ਇਸ ਜੱਗ ਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਹੀ ਵੱਡਾ ਯੋਗਦਾਨ ਪਾਉਂਦੇ ਆ। ਸਾਡੇ ਇਲਾਕੇ ਦਾ, ਨਗਰ ਦਾ, ਇਲਾਕੇ ਸਾਰੇ ਪਤਵੰਤੇ ਸੱਜਣਾਂ ਦਾ, ਜਿੰਨੀਆਂ ਵੀ NRI ਵੀਰ ਆ ਜਾਂ ਸਾਡੇ ਮੋਹਤਵਰ ਸੱਜਣ ਆ ਜਾਂ ਜੋ ਵੀ ਇਸ ਜੱਗ ਦੇ ਵਿੱਚ ਹਿੱਸਾ ਪਾਉਂਦਾ, ਅਸੀਂ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਤਹਿ ਦਿਲੋਂ ਧੰਨਵਾਦੀ ਹਾਂ। ਮੇਰੇ ਨਗਰ ਦਾ ਸਿਰਫ ਦਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਪੱਤਰਕਾਰ ਦੇ ਜ਼ਰੀਏ ਬਹੁਤ ਨਾਮ ਬਣਿਆ ਹੋਇਆ, ਅਸੀਂ ਇਸ ਦੀ ਦਾਤ ਦੇ ਨਹੀਂ ਸਕਦੇ, ਜੋ ਇਹਨਾਂ ਨੇ ਰਲ ਮਿਲ ਕੇ ਸਾਰੇ ਸੱਜਣਾਂ ਨੇ ਉਪਰਾਲਾ ਕੀਤਾ, ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਇਹਨਾਂ ਦਾ, ਦਾਨੀ ਸੱਜਣਾਂ ਦਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ, ਸਾਰੇ ਹੀ ਸਹਿਯੋਗੀਆਂ ਦਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ। ਇਹ ਜੋ ਦਵਿੰਦਰ ਅਕਾਲੀਆਂਵਾਲਾ ਜੀ ਪੱਤਰਕਾਰਤਾ ਦੇ ਖੇਤਰ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹਨਾਂ ਨੇ ਬਹੁਤ ਆਪਣਾ ਨਾਮ ਬਣਾਇਆ ਹੈ, ਅਤੇ ਇਸ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਇਹ ਸਾਡੇ ਸਮਾਜ ਸੇਵੀ ਕੰਮਾਂ ਵਿੱਚ ਔਰ ਗਰੀਬ ਲੜਕੀਆਂ ਦੀਆਂ ਸ਼ਾਦੀਆਂ ਕਰਨਾ, ਜਿਵੇਂ ਅੱਤਵਾਦ ਪੀੜਿਤ ਪਰਿਵਾਰ ਆ ਜਿਹੜੇ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਰਤੋਂ ਵਾਸਤੇ ਸਮਾਨ ਭੇਜਣਾ,
खाण वाला समान रजाइया कंबल ये इन्होंने बहुत ज़्यादा लगन तो ये सदा ही मतलब ये काम करते रहेंगे हूँ अज इन्होंने मेरे को पहुँचे मैं सदा देने वास्ते उत्थे जिहड़ियां 20 लड़कियां दी शादी कर रहे अकालिया वाला पिंड तो ये जे 5-6 सज्जन दविंदर सिंह अकालिया वाला जी अपने सरदार अर्शदीप सिंह प्रधान सरदार हरजिंदर सिंह फौजी यूथ क्लब सरदार जगतार सिंह चाचोवाल सरदार बलवीर सिंह उपल नंबरदार जी तो अपने प्रगट सिंह भुल्लर मेल कंगा तो इन्ह सारे साथियों बड़ा शौक आ मतलब समाज की सेवा कर थ्रू मतलब सानू भी मौका मिलता उत्थे सेवा कर हर साल मैनू ये सदे आ असी तिल फुल जिन्ना सहयोग उत्थे हुंदा असी दिने आ बाकी उत्थे सरदार हरदयाल सिंह जिहड़े साबका सरपंच ने उन्हां सरदार प्रीतम सिंह साबका सरपंच जिहड़े हैगे आ अकालिया वाला तो वो पहला तो साढ़े को आन जान से मेरे बजुर्गों के नाल मेरे पिता सरदार अजीत सिंह जौड़ा नाल उन्हां दी बहुत मित्रता सी उदों तो ही उन्होंने आन जान सी ते बाकी वह भी बहुत वड्डे इलाके दे समाज सेवी सन ते इन्होंने साढ़े इलाके दे विच इस चीज़ का एक प्रवाह चलाया हो जिथे भी किसी गरीब नूं लोड़वंद नूं मजलूम नूं लोड़ पैंदी है ते ये जिहड़ा इन्हां दा सारा टीम उत्थे पहुँचदी है ते मतलब मेरे अर्गे जिहड़े नमाणे सेवक नूं भी उत्थे सेवा करन दा मौका मिलदा अज इन्हां दे आउण ते मैं इत्थे इन्हां दा स्वागत करदा ते इस गल दी इन्हां नूं वधाई दिंदा कि गरीबों के और मजरूमों के काम आना यह इंसानियत का सब तो वड्डा पहला फर्ज आ ते आने वाले समय में गुरु महाराज इस तरह इन्हों तो सेवा लेंदा रहे तो इन्हों की जी टीम है चढ़ती कला में रहे।